सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के दूगो सुपरहिट फिल्म इस साल में रिलीज हो गई। दोनों यादव, दिनेश लाल यादव निरहुआ और खेसारी लाल यादव। दिल वाला फिल्म लेके खेसारी लाल यादव मार्केट में 2 दिन के कमाई रुआ के बतौले बनी कि 60 से 70 लाख के बीच में कर पाइल बड़न, लेकिन दिनेश लाल यादव के जादुई आंकड़ा के क्रॉस ना कर पैलन। जी हाँ, लोग को बता दी कि दिनेश लाल यादव निरहुआ 2 दिन के अंदर में 1 करोड़ के आंकड़ा पार कर गई बना। तो एजा खेसारी लाल 60 से 70 लाख के बीच में ही उनकर गाड़ी अटक गई बिया। लोग को यह पता हो गया चाहिए कि दिनेश लाल यादव के फिल्म में जबरदस्त तरीका से खर्चा भी हुआ। 5 स्टार होटल से लेकर हर चीज़ के उनमें संयोजन कल जाला। ये दू गो हीरोइन अम्रपाली दुबे होने और संचिता बनर्जी नाम के नया हीरोइन के एंट्री समझ सकतनी कि दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म में खर्च बटे तो ओकरा हिसाब से निरहुआ कमाई भी करे। ऐसे खेसारी लाल यादव के फिल्म भी दिलवाला बहुत लोग पसंद कर रहा बा, लेकिन जहां तक कमाई के बात बटे ओमे अभी तक कमाई इनकरा से कम कैले बारन, यानी दिनेश लाल यादव निरहुआ से कमाई कम भइल बा। ऐसे फिल्म अभी दोनों फिल्म लागल बटे। दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म निरहुआ टाइम 2 भी मार्केट में बा और अभी दिलवाला के मात्र 2 दिन बीतल हटे। तो आगे देखी कहीं कुछ आंकड़ा में फेरबदल हो सकता, लेकिन अभी तत्काल की यह न्यूज आ रहा बटे कि 2 दिन वाला जो रिकॉर्ड रहे निरहुआ वाला उ तूरे में कामयाब नहीं हो पाई खेसारी लाल यादव। काहे कि दिनेश लाल यादव निरहुआ के छवि मार्केट में कुछ अलग तरीका से बटे खेसारी लाल यादव की अपेक्षा। काहे कि उन फिल्म के कुछ लोग ज़्यादा पसंद करेला एक वजह से कि दिनेश लाल यादव के फिल्म में कहानी कुछ बढ़िया टाइप से पिरोल जाला, लेकिन ओकरा सामने फीका पड़ जाला लोग। खेसारी लाल यादव चाहे और हीरो लोग भी एक वजह भी हो सकता कमाई कम हो गई। ऐसे इंटरटेनमेंट में दोनों जना जबरदस्त तरीका से इंटरटेनमेंट करावेला लोग, लेकिन कमाई के मामला में खेसारी लाल पीछे रह गई बना। ऐसे ही भोजपुरी के ताजा खबर वो लोग के बीच हमने के लिए आओ तो बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे